दूल्हा देके रे रे ई तो कोरिया बान तोर जीजा जी बाबू हेने अब आँख से देखते बड़ो कि हम करिया बनी तब पूछे तरह की करिया बा जा हो जी का डीजे बजता वही में चिल्ला चिल्ला कहिए कि दुल्हा करिया बा तावा के टेनी हो कब से कहत नहीं कि डिफरा का फोन दे आ जा तो हम तरह से शादी ना करेम काहे? हमरा घर के लोग नहीं के मानत। तारा घर में के बा? हमार मेहरारू बिया दुगो लइका बना सन। तारा के जब देखे नीनू हां ए भैया अब हमार कॉलेजवा ढुकुर ना धक करता ले चलो लो हॉस्पिटल में। आई लव यू राजा दो भैंस का रे तारा से की कल हो कि हम दब होई देखता इसने थप्पड़ा बा एक के थप्पड़ में पटना में जाके गिरबे तनी आराम से मरी हो हाजीपुर स्टेशन पर काम बा। no.